दव पुतबारी होरमारिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कोड़ा राजी लीला जे बचता लक्कन अइय्या ता नाम इन्ना पाँचवा क्लास नू एरोत एड़ता दृश्य, यानी कि दूसरा खंड। पहला खंड नू जे भी दृश्य रहचा अदिन एन तिंका रहचकन, तो नाम इन्ना अख़ोत एड़ता खंड नू, यानी कि दूसरा खंड नू एरोत का लीला नू एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, तो दिरी मल ननोत नाम और लीलन ओरे ननोत। हाँ, एरा लीला नू एन्देर कत्थन बाचका रई। ओन्टा एड़पा गही दृश्य, ओन्टे बेंच उइका रई, करमू धर्मू गर कोरनर, यानी कि ओन्टा एड़पा गही दृश्य ईद ई और ओन्टा बेंच अइय्या उइका रई, करमू धर्मू गर एड़ो झनर are corner. हाँ, धर्मू, मेना करमू भाई, एन एका कत्थन बओन अदिन मेन्ना लग्गो, यानी धर्मुस बआलदस का मेना करमू भाई, एन एका कत्थन बओन अदिन मेन्ना लग्गो। एरा ईद कुके गही एड़पा हिके, अतका किचरिन ठीक नना, यानी कि धर्मुस बआलदस का ईद कुकोय गही एड़पा हिके, नीन अतका किचरिन ठीक नना। एरा धर्मुस जे रहचस, आस बअदस करमुस गे कनिया बेद्दना गही कत्था मेना लगिया, मला आ दृश्यन इसन बाचका रई। हाँ, आगे ना धर्मुस करमुसिन बेसले ओक्का गे और किचरिन दौले कमआ गे बअदस। हाँ, करमू, किचरिन खेतर नखरनुम, हाँ, हाँ, एन ठीक रअदन, ए धर्मू, निंग्है टुपिन चिआ ही एन अत्तदन, यानी कि करमुस बअदस, हाँ, किचरिन खेतनुम, हाँ, हाँ, एन ठीक रअदन, ए धर्मू, निंग्है टुपिन चिआ एन अत्तदन, यानी निंग्है टुपिन चिआ एन अत्तदन, एन्देर नाका एन बार हिकदन, बअना बेसे आस इसन बअलदस। हाँ, धर्मू, हुरमिन गा ले अनकर भरसा नन्दय, यानी कि हुरमिन गा ले नीन मतलब अनकर भरसा, यानी दूसरर गही भरसा नू नन्दय, झूला चिचकन, पेंट चिचकन, खरपा हूँ चिचकन, अक्कु टुपिन हूँ नेआ लगदय, यानी कि आस बअलदस का झूला चिचकन, पेंट चिचकन, खरपा हूँ चिचकन, खरपा यानी कि चप्पल, चप्पल हूँ चिचकन, अक्कु टुपिन हूँ नेआ लगदय। बेमया ती चिअनुम हुन्दी, ओन्दा अत्ता टाटा, यानी कि बेमया ती आस बअदस हुन्दा, अत्ता टाटा, यानी कि लो, सबको एन्ने लेखा आस बअलदस। करमू, टुपिन अत्तर की अक्कु एकासे एथरआ लगदन। करमुस टुपिन अत्तदस तसे बअदस एकासे एथरआ लगदन। धर्मू, करमुसिन ओक्तअनुम, एंग्है कत्थन इजगु मेना। चेताबअनुम, नीन आगे आगे अमके कछनखरआ, एन अगुवा हिकदन, एन कछनखरओन, नीन छछेम रअके बिल्कुल चुपचाप, टोकचकय होले कत्था बगड़ारओ कालो। धर्मुस आसिन तिंगाबालदस, बआ लगदस का नीन आगे आगे कत्थन अमके बआ, एन अगुवा हिकदन, एनिम हुरमिन कछनखरओन। हाँ, नीन छछेम रअके, यानी कि एकदम चुपचाप रअके, बिल्कुल चुपचाप, एन्देर हूँ अमके बआ, मला होले कत्था बिगड़ारओ कालो, एन्ने लेखा आस धर्मुस करमुसिन बअदस। करमू, ठीक रई। धर्मू, और ओन्टा कत्था मेना, झरा अरखी चिओर होले अजगुत मया प्रेम ती इंजरके, मुन्दा अमके ओना, हुरमिन कले कले एंगा गे चिके, यानी कि धर्मुस बअलदस का ओन्टे कत्थन मेना, झरा अरखी आर चिओर होले अजगुत मया प्रेम ती इंजरके, यानी बहुत प्रेम ती नीन झरा अरखिन झोंकके, तसे हुरमिन कले कले, यानी हुरमिन धीरे धीरे एंगा गे चिके, एन्ने लेखा धर्मुस बअदस। करमू, ओन चुरवा हूँ मल ओनोन का बे, यानी कि ओन चुरवा हूँ मल ओनोन का, नीन तो एन्ने बअलदय, एन्ने लेखा। धर्मू, कुहड़ानुम, नीन कत्थन की मल बुझुरदय करमू, निसा पनिन कुके ठू मल पत्तई, यानी कि एक धर्मुस बअलदस नीन कत्थन मल बुझुरआ लगदय करमू, निसा पनिन कुके ओन्टे हूँ मल मतलब पतरई, यानी कुके जे रई आद निसा अम्म ननू आलरिन मल पत्तई, एन्ने लेखा आस बअलदस। निंगन ओन्ना ईरिया की मला बाचा होले टाटोय, यानी कि निंग्है झरा अरखिन ओन्ना नगर कुकोय ईरिया चिच्चा और मला बाचा चिच्चा तो नीन टाटोय, यानी तुम ठका जाओगे, एन्ने लेखा आस बअदस। करमू, अच्छा मला ओनोन अन्ती, यानी करमुस बअलदस एन्ने कत्था रई होले एन मल ओनोन। धर्मू, कले कले उक्का रआ, यानी कि चुपे चुपे नीन उक्का रआ। पच्चो कोरअर की ने हिकदर बबू बगरो, पच्चो जे रई आद कुरई दरा बई बबू, ने हिकदर बबू बगरो, एन्ने लेखा। धर्मू, एम जुनू हिकदम अयो, पेल्लो एरा बरचका रअदम। धर्मुस बअलदस एम जुनू हिकदम अयो, पेल्लो एरा बरचका रअदम, एन्ने लेखा। पच्चो, नेकन मई, नेकन मइय्याँ एरा बरचका रअदर, यानी पच्चो बआली नेकन मइय्याँ एरा गे बरचका रअदर, एन्ने लेखा। धर्मू, हो निंगदन जुन, यानी कि निंगदानुम जुन, एन्ने लेखा। पच्चो, ओक्का अन्ती। पच्चो चइल काली, ओक्का अन्ती बई दरे पच्चो चइल काली। धर्मू, नीन हुसियार रअके करमू, पेल्लोन एरर की दरका अमके मना, यानी धर्मुस बअलदस का नीन हुसियार रअके करमू, पेल्लोन एरर की दरका अमके मना, यानी दरका मन्ना, यानी कि बेहोश। नीन एन्देर बेहोश अमके मना, या तो फिर नीन अंगलाचकम अमके रआ, यानी कि एन्देर एकदम एरर की ईरकम मल रहिके, एन्ने लेखा आस बअना गही कत्थन बआलदस, हाँ, पच्चो। लोटा अम्म ओन्द्रअर की चिअनुम, ओन्दा बेटा अम्म, यानी पच्चो बरई दरा अम्म ओन्द्रअर की चिअनुम बई, ओन्दा बेटा अम्म धर्मु संचोक ती। अक्कु एंगा एरखा मल चपरना अयो रआ ची अम्मन, धर्मुस बअदस का संचोक ती आस बआलदस। अक्कु एंगा एरखा मल चपरना अयो रआ ची अम्मन, धर्मुस बाचिम ख़च्चियस पच्चो। मला बबू, खेड्ड नू ओन्द्रआ गे जुन चिआ लगदन, या धर्मुस गे लग्गिया का लोटा नू अम्म चिच्चा पच्चो ख़ने आस एरखा गे चिच्चा हन आद बअर की आस एन्ने लेखा कत्थन बाचस चिच्चस। ख़ने पच्चो बई, मला बबू, खेड्ड नू ओन्द्रआ गे जुन चिआ लगदन, एन्ने लेखा। धर्मु, ओह, ची, ची, ची। करमू धर्मू एड़ो झनर नोड़रअर की ओक्कनर, यानी करमू धर्मू एड़ो झनर नोड़रना दरा ओक्कनर। पच्चो, उंगुड़ ओक्का ने निम्बासिन तैदन चिअदन चैल काली। पच्चो बई का उंगुड़ ओक्का निम्बासिन तैदन चिअदन चैल काली, एन्ने बअर की धर्मू। मेना करमू, नीन चुपिम रअके, जे कत्था नन्ना रई एन ननोन। एन्देर गे अख़दय करमू, मला तो कुक्कन नुकदस, एन अगुवा हिकदन ले बोकडोंडो, यानी कि आस बआलदस नीन चुपेम रअके, जे कत्था नन्ना रई अदिन एनिम ननोन, एन्ने धर्मुस बअदस, हाँ। एन्देर गे निंगन चुपे रआ गे बआलदन, नीन अख़दय एन्ने लेखा। तो करमुस मला कुक्कन नुकदस, एन अगुवा हिकदन ले बोकडोंडो, आंगे ना एन हुरमिन बओन, एन्ने लेखा आस बअदस करमू। ओ पचगिस कोरअर की सलाम मुंजरा नन्नर। एका ओरतर हिकदर बबू, यानी पचगिस कोरदस दरा सलाम मुंजरा नन्दस तसे बअदर नेका ओरतर हिकदर बबू। एंग्है तो ख़न्न हूँ मल रफई, चिन्हा हूँ पोल्ला लगदन, यानी एंग्है ख़न्न हूँ मल सुझारई और एन गा चिन्हा हूँ मल चिन्हा लगदन, एन्ने लेखा धर्मू। एम निंग जौन ख़द्दी बगम जुन हिकदम बा होय, यानी कि दमाद लोग जुन है, एन्ने लेखा आर बअनर, हाँ, पचगी। एसलेक बरचका रअदर, यानी कहाँ से आए हो, एन्ने लेखा पचगिस मेन्दस धर्मू। एम आंदे ईंट खोला गही डिविजन ती बरचका रअदम, यानी कि एम आदे ईंट खोला गही डिविजन ती बरचका रअदम। पचगी, होले ने तंग्है जौन ख़द्दी हिकदर अन्ती, नेख़य जौन ख़द्दी बगर हिकदर, एन्ने लेखा धर्मू करमूसिन इदनुम। जौन ख़द्दी तो ईस हिकदस, एन तो ईस गही संगे हिकदन मुन्दा अतका रअदस आ टुपी एंग्है हिके, यानी कि धर्मुस बआलदस का जौन ख़द्दिस तो ईस हिकदस, एन तो ईस गही संगे हिकदन, मुन्दा ई अतका जे टुपी रई आद एंग्है हिके, धर्मुस बअदस पचगिसिन, हाँ, पचगी। कोड़े दिम अन्ती उंगुड़ ओक्का चाह गुट्ठी कमतादन चिअदन और बअदस दरा चइल कादस करमू। खिसारदस कि नीन एकासे आलय हिकदय हो, यानी कि करमुस बअदस, नीन एकासे आलय हिकदय हो धर्मू, एन्देरगे करमू, टुपी गही पत्त नू तेंगना से एन्देर चाड़ रहचा, यानी करमुस बआलदस टुपी गही पत्त नू निंगन तेंगना ते एन्देर चाड़ रहचा, हुदी। नीनिम अत्ता टुपिन कोलदस की पखड़ादस चिअदस, यानी कि करमुस जे रअदस बआलदस का टुपी गही पत्त नू निंगन तेंगना ते एन्देर जरूरत रहचा। टुपिन आस मतलब ओथरदस और पखड़ादस चिअदस, यानी कि पटकादस चिअदस धर्मू। टुपिन चूदनुम, अच्छा, भूल मंजा केरा बुचू, अक्कु मल बओन अन्ती तान अत्तदस, यानी कि गलती मंजा केरा बुचू, अक्कु मा बओन एन्ने बअदस तसे तान अत्ता लगदस। पच्चो कोरअर की, हाँ बबू, दुई झना नू ने जौन ख़द्दी हिकदर अन्ती, एन्ने लेखा पच्चो मेनी धर्मू, जौन ख़द्दी तो ई बउस जुन हिकदस, एन तो ईस गही संगे हिकदन, और ई टुपी एंग्है देम हिके, यानी कि धर्मुस बआलदस का ईस हिकदस जौन ख़द्दिस, एन्ने लेखा आस बअदस, और ई टुपी एंग्है देम हिके, एन्ने लेखा आस बअदस, ने धर्मुस। पच्चो, ओन खुरिया केम ओनोर का बबू, यानी कि ओन पीटी केम ओनोर का बबू, एन्ने लेखा पच्चो मेनी धर्मू। अक्कु पेल्लो एरा गे पाही दिम बरचका रअदम अयो, एकासे मल ओनोम, धर्मुस बआलदस का अक्कु पेल्लो एरा गे पाही बरचका रअदम अयो, तो एकासे मल ओनोम। पच्चो, रहा तबे, उंगुड़ ओक्का कादन चिअदन चइल काली, यानी कि एन्ने लेखा बई दरा पच्चो चइल काली करमू। गरम मनर की, धत तेरी के, नीन एकासे आलय हिकदय का धर्मू, धर्मू एन्देर मंजा दरा। करमू, टुपी गही पत्त नू तेंगना से एन्देर चाड़ रहचा, टुपी एंग्है हिके, टुपी एंग्है हिके बआ लक्कय रअदस। टुपी गही बारे नू कत्था अमके नना नानी। एन्ने लेखा आद करमुस बअदस। करमु, लगे ठीक रई अन्ती। एन्देर हूँ मल बओन अक्कु। एन्ने लेखा पेल्लो कोरअर की, ए दे चाह ओन्दा खट्टी, नीम दुई झना नू ने जौन ख़द्दी मनु हिकदर, यानी कुकोय जे रई आ चाह खट्टी नू बई का नीम ने जौन ख़द्दी मनु हिकदर। एन्ने लेखा कुकोय जे रई आद मिनी। धर्मु, जौन ख़द्दी, जौन ख़द्दी तो ई बउस जुन हिकदस, एन तो ईस गही संगे हिकदन। कटिक सोचअर की और टुपी गही पत्त नुम कत्था अम्बा ननय, पेल्लो चइल काली। यानी कि धर्मुस जे रअदस आस बअदस का ई बबुस जुन हिकदस, एन तो ईस गही संगे हिकदन। कटिक सोचअर की और टुपी गही पत्त नू कत्था अम्बा ननय, पेल्लो चइल काली। करमु खिसार नू, मइक दे थेथर नू गा जितचकय हो, जितचकय नीन, एंगन ती बग्गे गा टुपी गही दिम महबा पाड़ा लगदय। एन्ने लेखा करमुस बअदस। हाँ धर्मु, ढिलआ हुबड़ा कत्था आगे तेंगा कुके, एकासे रई पत्तारकय का मला? धर्मुस मेन्दस। करमु अनमनस्का भाव ती, कुके तो दविम जुनू रई। धर्मु, हाँ तंग्यो हूँ कमती मल्ला। ए करमु नीन ओन्टा नलख नना, नीन तंग्योन उइया, एन तंगदन उइयोन ने? धर्मुस बअदस। हाँ करमु अचरज ती, एन्दरा? धर्मु, हाँ एन ठीक बआ लगदन, सुपट जुड़ी जुमरओ ले। करमु, आलर मेनोर होले निंगन एन्देर बओर हो, नीन एकदम रद्दी आलय हिकदय, लुभी एसला। करमु काला बेद्ददस, धर्मुस धरदस की ओक्तअदस। करमु धरता ओक्तअदस। धर्मु, रहा ले ओन खुरिया केम ओनोत की कालोत, उंगुड़ ओक्का गही। करमु, मला मला, निंग्है कत्था मेनर की एंगा रहम मल तुक्का लगी, चोदस। धर्मु, अरे बबा, औंदा दिरी रहचकत झरा बआ लगी ख़ने निंगा काला तुक्का लगी। ओक्कर की हाँसर नखरदस, यानी धर्मुस बआलदस, अरे बबा, औंदा दिरी रहचकत तो अक्कुन झरा बआ लगी ख़ने निंगन काला तुक्का लगी। ओक्कर की हाँसरनर नखरनर, हाँसर नखरनर, यानी खुंजला चलते हैं वो दोनों झन, हाँ। करमु कैरती, कले कले ओक्का ना हो, दिन सगर उपुड़ चुपुड़ मनते रअदय, यानी करमुस बआलदस, कले कले ओक्का ना हो, उपुड़ चुपुड़ दिन सगर मन्नुम रअदय। धर्मु, ख़ासरनुम सहारअम मल सहारई तो। धर्मुस बआलदस, ख़ासरना सहारअम मल सहारआ लगी तो। करमु, एन्देर अख़ओ, एन्दरा लो ख़च्च नख़आ निंगन। यानी करमुस बआलदस का एन्देर अख़ओय, एन्दरा लो ख़च्चा लगी निंगन। एन्ने लेखा धर्मु नड़गन धरअर की, ए दे ओन्टा गा धरचका रअदन, इदिम ख़च्चा लगिया। यानी नड़गा पहिले मना लगिया, आद किचरी वाला पेन मनी, अदिन नड़गा बअनर। हाँ, तो आद धरचकी रहचा ख़ने आद ख़च्चा लगी ख़ने आस ख़ासरआ लगियस। हाँ, करमु, एन्दरा लो हिके दरा? धर्मु, एन्देर अख़ओय, गेंजअर की नुसुंग एरदन, उहुँ, नड़गा बुयद हिके ले बोंगा इसले मला बीरी पिटा ख़च्चो चिओ। यानी धर्मुस बआलदस, एन्देर अख़ओय, गेंजअर की नुसुंग एरदन ख़ने गा इद नड़गा बुयद हिके, बोंगा इसले मला होले पिटा ख़च्चो चिओ। करमु, हई से का नड़गन एरोय का पेल्लोन सम्हड़ओय, गुचा गुचा बोंगोत बोंगनर। यानी करमुस बआलदस हो नड़गन एरोय का पेल्लोन सम्हड़ओय, गुचा गुचा बोंगोत बअर की आर बोंगनर कानर और पर्दा बंद मनी काली। अक्कु नाम नुबता यानी कि एड़ता दृश्यन एरोत, हाँ, सॉरी, नुबता यानी पहला दृश्य, मुन्दता मन्ना चाहिए, लेकिन इसन नुबता लिखचका रई, हाँ। तो पहला दृश्य नू एन्दरा रई, सेठ फकीर चंदस गही कोठी गही दृश्य। फकीर तंग्है हिसाब किताब नू लक्का रअस, यानी सेठ फकीर चंदस गही कोठी गही दृश्य। ईद ई फकीरस तंग्है हिसाब किताब नू लक्का रअदस। हाँ, गरजू कुरनुम, ओ लगदन उर्बायो, यानी कि प्रणाम, एन्ने लेखा गरजूस बअदस। सेठ, ओह गरजू, बरा भैया बरा, यानी सेठस बआलदस, ओह गरजू, बरा भैया बरा, एन्ने लेखा बअदस। हाँ, गरजू, एन्देर नलख गे एंगन मीख़कय हजूर, यानी कि गरजूस बआलदस, एन्देर नलख गे एंगन मीख़कय हजूर, एन्ने लेखा गरजूस मेन्दस। सेठ, अरे, आगे नीन ओक्का ते हे नलखन तिंगोन जुनू गरजूस ख़ेख़ेल नू ओक्का बेद्दस। अरे, अरे रे गरजू भाई, हुइया मला, इया कुर्सी ईदनुम ओक्का। ई मतलब, गरजूस जे रअदस, आस ख़ेख़ेल नू ओक्का बेद्दस, ख़ने सेठस जे रअदस, फकीर चंदस, आस कुर्सी नू आसिन ओक्का गे बअदस और कुर्सिन एद्दस। हाँ, गरजू, एंगा लज्जे लग्गी हजूर, निंगुसन एन एकासे मचिया नू ओक्कोन, यानी गरजूस बअदस का एंगा गे लज्जे लग्गी हजूर, एन निंगने एकासे मचिया नू ओक्कोन। सेठ, एंगन अम्बा लजरआ, एन हूँ तो निंग्है बेसेम आल हिकदन। बरा बरा ओक्का। गरजूस लज्जे लज्जे चुकु मुकु ओक्कदस, यानी कि सेठस बअदस का एन हूँ तो निंग्है लेखा आलन हिकदन। बरा बरा ओक्का एन्ने लेखा बअदस ख़ने गरजूस जे रअदस लजे लजे आस चुकु मुकु मतलब सिकुड़ कर वो बैठता है कुर्सी में। गरजू, लगे तेंगा हजूर, एन्देर बआ बेद्दय, यानी कि गरजूस मेनालदस का नीन एन्देर बआ बेद्दा लक्कय, बेद्दा बआ। एन्ने लेखा गरजूस बअदस। सेठ, निंगन एन नलख गे मला मीख़का गरजू, पाही मीख़का रअदन, यानी सेठस बअलदस का निंगन एन नलख गे मल मीख़का रअदन, निंगन एन पाही मीख़का रअदन, मेहमान बुलाए हैं एन्ने लेखा। गरजू, एन्दरा? मुन्दा एन गा निंग्है कुली हिकदन हजूर, एन तो निंग्है कुली कबाड़ी ननू, नलख ननू हिकदन, तो एन निंग्है एकासे पाही मनोन एन्ने लेखा आस बअदस। हाँ, सेठ, नीन कुली हिकदय और एन निंग्है उर्बन हिकदन, तो एन्देर मंजा? निंग्है एंग्है ख़ेंस नू फरक रई का? यानी कि नीन ठीक रई, नीन एंग्है कुली हिकदय और एन निंग्है उर्बन हिकदन, तो का एन्देर मंजा? निंग्है एंग्है ख़ेंस गा ओन्टेम रई एन्ने लेखा आस बअदस। गरजू, हाँ, ख़ेंस तो ओन्टम जुनू रई। गरजूस एन्देर अख़ालदस ईस गही कत्थन, तो आस बअदस, हाँ, ख़ेंस गा ओन्टेम रई जुनू। सेठ, इसन एल्चना और लजरना गही सवाल मल्ला, ओन्टे कत्था मेन्दन, नीन तंगआ देस अम्बकय की भोटांग राजी कोड़ा राजी बरचकय एन्देर गे, यानी सेठस बअलदस का इसन एल्चना और लजरना गही सवाल मल्ला, ओन्टे कत्था मेन्दन निंगन, नीन तंगआ देसन अम्बर की भोटांग राजी कोड़ा राजी बरचकय एन्देर गे, एन्ने लेखा सेठस गरजूसिन मेन्दस। गरजू, अरजआ गे हजूर, यानी कि पैसा कमाने के लिए मालिक, एन्ने लेखा आस बअदस। सेठ, हाँ, आद गा ठीक रई, मुन्दा निंग्है दसा एरर की एंगा अजगड़ सोग्गे लग्गी, यानी तुम्हारा हालात देख करके हमको बहुत माया लगता है, एन्ने लेखा सेठस बअलदस। गरजू, एन्देर गे उर्बायो, किस लिए मालिक? सेठ, बस, इंसानियत गही चड्डे गरजू, यानी कि इंसानियत के नाते हमको आप में तरस आता है, एन्ने लेखा सेठस बअलदस। निंग्है ई एटरका झूला, एटरका तोलोंग एरर की एंग्है जिया ऊली गरजू, यानी तुम्हारा फटा टूटा कपड़ा को देख करके मेरा दिल है जो मतलब बहुत तरस खाता है, एन्ने लेखा सेठस गरजूसिन तंग्है कत्था नू फसाबआ गे बअदस। हाँ, धर्मू कुरनुम, अरे गरजू, नीन हूँ चेल बरचका रअदय, यानी कि धर्मूस आ बारिम कुरदस और एरदस का गरजू, नीन हूँ चेल बरचका रअदय। सेठ, हाँ गरजूसिन इन्ना एन पाही मीख़का रअदन। सेठस बअलदस, हाँ एन गरजूसिन इन्ना पाही मीख़का रअदन, एन्ने लेखा आस बअदस। धर्मू, ओ होले इन्द्रिइम ख़क्खरआ लगी का, यानी कि ओ तो कुछ मिल रहा है का, एन्ने लेखा और बअदस की ओक्कदस। सेठ, हाँ, हाँ, जलूर ख़क्खरओ, मुन्दा आगे कत्थन तो मुंजा चिआ। हाँ, हाँ, जरूर मिलेगा, लेकिन पहले बात को तो खत्म करने दो, एन्ने लेखा आस बअदस। धर्मू, एन्देर कत्था हजूर, यानी कि धर्मूस बअलदस, एन्देर कत्था हजूर? सेठ, गरजू भैयस जुन साहो राठ नलख नन्दस बेचरांगस, औंगे ईस गही हाजरी जुनू बढ़ाबओन चिओन बअदन, एकासे मनो? यानी सेठस बअलदस का गरजू भैयस साहो राठ नलख नन्दस बेचरांगस, औंगे ईस गही हाजरिन जुन बढ़ाबओन चिओन एन्ने लेखा बअदन, एकासे मनो? एन्ने लेखा। धर्मू, नीन सुपट कत्थन बाचकय उर्बायो, मुन्दा ईस गही तंग मुक्का गे एन्देर घोखचका रअदय, यानी कि तुम तो ठीक कह रहे हो मालिक, लेकिन इसकी पत्नी के लिए आप क्या सोचे हो? सेठ, एन्दरा? गरजूस बेंजरका हूँ रअदस, यानी कि ईर बलना लेखा मनालनर, मुन्दा आगे का कत्था ईर गही हुरमी बंचकी रहचा, ख़ने आस बअदस, मतलब, बलना लेखा का सेठ, एन्दरा गरजूस बेंजरका रअदस? गरजू लजरनुम, बेंजरआ गे तो अक्कु गूटी मल्ला बेंजरका हन्नी, यानी कि आस लजरनुम बअलदस बेंजरका गा अक्कु गूटी मल्ला, मुन्दा एम रअदम संगे एन्ने लेखा आस बआ गे लजरआ लगदस। धर्मू, मुन्दा सुगिया गने तो संगेम जुन रअदर केन्होन, यानी कि धर्मूस बअलदस, अगर ठीक है, शादी तो नहीं किए हो, लेकिन आप लोग तो दोनों साथ में रहते हो, एन्ने लेखा। गरजू, हाँ, अक्कु गा संगेम रअदम, देस किर्रोम की बेंजरओम, यानी अक्कुन गा संगेम रअदम मुन्दा तंगआ राजी किर्रोम दरे बेंजरओम, एन्ने लेखा गरजुस बअदस सेठ। हाँ, हाँ, बुझुरकन एन बेंजरआ गे तो ढिबा गही हूँ चाड़ रई। एन्दरा बअदय गरजू, यानी सेठस बअलदस, हाँ, हाँ, शादी ब्याह के लिए तो पैसा का जरूरत होता है, एन्देर बअदय गरजू, एन्ने लेखा आस बअदस गरजू। हाँ, ई उर्बायो, शादी के लिए सच में पैसा का जरूरत होता है, एन्ने लेखा आस बअदस सेठ। ठीक रई, नीन अम्बा घबड़ारआ, एंग्है रअते निंग्है एन्देर तकलीफ हूँ मल मनो। एन निंग्है संगे संगे सुगिया गही हूँ नलखन बढ़ाबओन चिओन। ए धर्मू, ओन्द्रआ गिलास गुट्ठिन अन्ती गरजू नीन ओन्दय जुनू, यानी कि ठीक है, हम तुम लोग का बात को समझ रहे हैं, सुगिया के लिए भी कुछ कर देंगे और तुम्हारे लिए भी कुछ कर देंगे। तुम दारू पीते हो, एन्ने लेखा आस बअदस और गिलासन ओन्द्रआ गे बअदस, हाँ। गरजू, लजुरनुम हाँ, इकला इकला तनी मनी झरा जुनू ओन्दन हजूर, यानी किसी किसी दिन हड़िया जुन पीते हैं मालिक, एन्ने लेखा आस बअदस धर्मू। अरे भैया, झरा ओनोय का अरखी निसा गा ओन्टम रई, झरा ओनोय का अरखी, दोनों गही तो नसा नसा दिम मनी, एन्ने लेखा सेठ। गरजू, नीर झरा ओन्डका रअदय, मुन्दा इदिन तो मल्ला ओन्डका, नखअन बोतलन एदस, यानी कि गरजू नीन गा झरा ओन्डका रअदय, मुन्दा इदिन गा नीन मल ओन्डका रअदय हन, बअर की बोतलन एदस गरजू। हजूर, इदिन गा एन इकला हूँ मल एवसरका, यानी मालिक, हम तो इसको किसी दिन छुए भी नहीं है, एन्ने लेखा। सेठ, गुचा इन्ना ओन्ड एरा, ईद विदेशी मला हिके, चखच एरा एकासे लग्गी, यानी ईद विदेशी हिके, इदिन तनिकुना चखआ दरा एरा, एन्ने लेखा सेठस बअदस धर्मू। निंग्है हुरमी दुख तकलीफ मोधरओय कालोय, ईद ब्रांडी हिके, यानी कि ईद ब्रांडेड वाला हिके, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। सेठ, गुचा गुचा खट्टा चाड़े धर्मुस होरमर गे अरखी चिअदस लगे, ओन्ड एरा तो एकासे लग्गी। गरजुस ओन्ड एरदस की बेक्खदस, यानी कि आस गरजुस जे रअदस एकासे ओन्दस और अन्नेम आस सरखादस कादस, सरखरदस कादस, यानी बेक्खना, यानी कि सरखाना, वो सरक जाता है, हाँ। गरजू, मेलखा नू मल इत्ती हजूर, मुरुक कड़कड़ रई। यानी कि गरजुस बअलदस का गला में ही नहीं उतरता है मालिक, बहुत कड़कड़ है, एन्ने लेखा आस बअदस। एका उल्ला हूँ पद्दा खेप्पो ता आलस मल ओन्डका, खत्तस गही नरटी ती एकासे एत्तो ख़ने आस एन्ने लेखा कत्थन तिंगदस धर्मू। इय्यम तो मजा रई गरजू भैया, सुरु सुरु नू एन्नेम कड़कड़ लग्गी, मुन्दा ओन्ते ओन्ते ठीक लग्गी काली, यानी कि धर्मुस बअलदस का इय्यम तो हुरमी ती बग्गे मजा रई, सुरु सुरु एन्नेम कड़कड़ लग्गी, अन्दी ख़ोख़ा हुरमी ठीक मनी काली, एन्ने लेखा आस बअदस सेठ। अना धर्मू, नीन एन्देर कत्थन जुन बओन बआ लक्कय? सेठस कत्थन अक्कु याद नन्तालदस और आस बअलदस का नीन एन्देर कत्थन जुन बओन बआ लक्कय? धर्मू, एन्देर बओन का हजूर, निंग्है कोठी नू नलख नना गे सुगियन उइका होले एकासे मनो पहेंस, यानी कि धर्मुस बअलदस का निंग्है कोठी नू, यानी निंग्है एड़पा नू सुगियन नलख नना गे उइयोत होले एकासे मनो पहेंस, एन्ने लेखा आस बअदस। नीन ओतख़य खटदय ओन्दय, एन्ने कोहा आल मनर की तकलीफ सहदय, संजगेन मंजदय, किचरिन नोड़दय, एड़पन हूँ एर्रदय, यानी नीन इवंदा कोहा आला हिकदय और नीन मंडी अमख़ी किचरी डोड्डो हुरमिन नोड़दय मुंजदय, और इवंदा कोहा आल हिकदय हुरमी तकलीफन नीन ओतख़िम सहदय, एन्ने लेखा आस बअदस और एड़पन हूँ एर्रदय, एन्ने लेखा धर्मुस बअदस। हाँ सेठ, एन्देर ननोय भैया, मजबूरी रई, यानी कि आस बअदस एन्देर ननोय भैया, मजबूरी रई, आंगे ना नन्दन। धर्मू, औंगे तो बआ लगदन उर्बायो, सुगिया बरना होले अजगड़ दव मनो दने, यानी धर्मुस बअलदस औंगे गा बआ लगदन उर्बायो का सुगिया बरना होले अजगड़, यानी कि बहुत अच्छा होता पहें, एन्ने लेखा धर्मुस बअदस सेठ। हाँ, दव गा मनो दिम पहें, मुन्दा अक्कु गरजू उर्बस एन्देर बअदस अन्ती, यानी सेठस बअलदस का हाँ, बरना होले गा कोड़े मनो पहें, मुन्दा तंग्है आलस एन्देर बअदस, एन्ने लेखा सेठस बअदस। गरजू, एन एन्देर बओन हजूर, नलख एकसानुम किम नन्ना नेकआ, एंगा ढिबा ख़क्खरओ होले मंजा, यानी कि नलख गा एकसानुम नना ओंगदत, लेकिन ढिबा ख़क्खरओ आदिम जुन एमा गे ढेर रई, आदिम जुन एंगा गे ढेर मंजा, एन्ने लेखा आस बअदस सेठस। दव कत्था होले इकला ती तइयो अन्ती, यानी कि बढ़िया बात है, ठीक है, तुम किस दिन से भेजोगे, एन्ने लेखा आस बअदस गरजू। नीन इकला बओय अउला तिम तइयोन चिओन, यानी कि गरजूस बआलदस नीन इकला बओय अउला तिम तइयोन चिओन। धर्मो होले दिरी एन्देरगे ननोय, यानी होले तो फिर एन्देरगे दिरी ननोय, नेला तिम तइया चिआ। धर्मुस बआलदस का अगर एन्ने कत्था रई होले एन्देरगे दिरी ननोत, नेला तिकिम तइया चिआ। गरजू बनओ बनओ एन सुगियन तइयोन चिओन, यानी सब चलेगा, ठीक है, हम उसको कल से ही भेज देंगे, एन्ने लेखा। लगे अन्ती उर्बायो ओतखे उखते बरआ लगी, एन डेरा कादन सुगिया एंग्है असरा एरा लगी नखअन, यानी कि गरजूस बआलदस उखते मना, मतलब धुंधरुक मना लगी, एन डेरा कादन सुगिया एंग्है पाब एरा लगी, असरा एरा लगी। हाँ, सेठ ठीक रई कला। ओह एदे इदिन हूँ लेते होआ ओन्टा मुटरी चिअदन, यानी सेठस बआलदस ठीक रई कला एदे इदिन लेते होआ बअर की ओन्टा मुटरिन चिअदस। हाँ, गरजू एन्दरा हिके उर्बायो सेठ, मतलब गरजूस बआलदस का एन्दरा हिके उर्बायो, क्या है मालिक, एन्ने लेखा बअदस ख़ने सेठस बअदस एड़पा कालर की एरके निंग्है ओन्टा धुती अरा सुगिया गे सड़ी रई, यानी कि एड़पा कालर की एरके इया निंगा गे ओन्टे धुती रई और सुगिया गे ओन्टे सड़ी रई। हाँ, एन्ने लेखा आस बअदस। गरजू उर्बायो इबड़ा गही एन्देर चाड़ रहचा मालिक, ये सब चीजों का क्या जरूरत था? एंग्है हजरी हूँ बढ़ाबाचकय चिचकय, फिन मइय्याँ ती ई किचरी डोड्डो, यानी एंग्है गे हजरिन हूँ नीन बढ़ाबाचकय चिचकय और एंगा गे किचरी डोड्डो हूँ चिआलदय, एन्ने लेखा। सेठ अरे भैया, नीन नन्नय गा मलदय, एंग्है आलय हिकदय, यानी तुम दूसरा तो नहीं हो, तुम मेरे ही आदमी हो, एन्ने लेखा सेठस बअदस। धर्मू होआ गरजू होआ, एन्ने दया मया नन्नुर उर्बर नन्नर का नन्नर मल ख़क्खरओर, यानी कि होआ गरजू, एन्ने दया मया नन्नू उर्बर मल ख़क्खरओर, यानी इस तरह का आदमी कहीं नहीं मिलेगा, इस तरह का मालिक कहीं नहीं मिलेगा, इतना दया मया करने वाला, एन्ने लेखा धर्मुस बअदस। गरजू सेठ गही खेड्डन धरनुम उर्बायो नीन एंगा गे भगवान हिकदय, धर्मे हिकदय। गरजूस सठले आस गही खेड्डन धरदस, तसे आस बअदस उर्बायो, यानी कि मालिक, आप मेरे लिए भगवान हो, एन्ने लेखा आस बअदस दरा, एन्ने लेखा बअर की गोड़ लगदस। सेठ अरे रे रे गरजू, नीन एन्देर नना लगदय? सेठस बआलदस, अरे तुम क्या कर रहे हो? चोदस धर्मुस कला गरजूसिन डेरा अंड़सतआ चिआ, यानी कि धर्मू कला गरजूसिन डेरा अंड़सतआ चिआ, यानी सेठस बआलदस का धर्मुसिन का कला नीन गरजूसिन डेरा अंड़सतआ चिआ, एन्ने लेखा। हाँ। धर्मू अच्छा ठीक रई अन्ती गरजूसिन अंड़सतआ गे कादस। सेठ नेला सुगियन पुना सड़ी कुरर की जुनजुना कुट्ठी बरआ गे बअके, यानी कि नेला सुगियन जुनजुना आ सड़ी नुम कुरर की बरआ गे बअके, जुनजुना यानी कि एकदम जरूर ही उसको नया साड़ी पहन के आने के लिए बोलना, हाँ। राधा कोरअर की जोड़ से, फकीर चंद अक्कु नीन नेखा एड़पन उजड़आ गे सुमआ हेआ लगदय को आ? राधा जे रहचा आद, मतलब, एड़पा नू कुरई दरा बई, फकीर चंद अक्कु नीन नेखा एड़पन उजड़आ गे सुमरआ लगदय को आ, यानी कि नेखा एड़पन अक्कु नीन बिगड़आ बेद्दालदय। राधा जे रहचा हुरमी कत्थन आद अख़आ लगिया का सेठस एकासे आलस हिकदस। आगे ना आद बई का अक्कु आस गही बसचका एड़पन नीन एकासे एन्देर गे उजड़आ बेद्दा लगदय, एन्ने लेखा कत्थन आद बआ बेद्दा लगी और एन्ने लेखन बई। सेठ राधा नीन इसन एन्देर बेद्दा बरचकी, यानी कि सेठस बआलदस राधा नीन एन्देर नना इसन बरचकी एन्ने। राधा एंगन रुकऊ नीन एका ओरता हिकदय, यानी हमको रोकने वाले तुम कौन हो, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। सेठ एन निंगन अघिम बाचका रअदन जे एंग्है नलख नू दखल चिआ गे चिहुट अमके नना मुदा, यानी कि सेठस बआलदस का एन निंगन अघिम बाचका रहचकन का एंग्है नलख नू नीन दखल अमके नना, यानी कि हम तुमको बोले थे ना पहले ही कि तुम मेरा काम में बाधा नहीं लाओगी, पर तुम फिर से आ रही हो, एन्ने लेखा आस बअदस। हाँ राधा, फकीर चंद नीन एंग गने धोखा नंजकय, एंगन ठकचकय मुदा दुनिया ठकआ पोल्लोय। यानी कि राधा बआ लगी फकीर चंद नीन एंगन धोखा नंजकय, नीन एंगन ठकचकय मुदा नीन दुनियन ठकआ पोल्लोय, एन्ने लेखा राधा बई, हाँ। सेठ चुपे रअय से, यानी चुप रहो तुम, एन्ने लेखा, हाँ। राधा एंग्है ख़ल्ल उखड़ी भठा बंगलन दखल ननर की एंगन चुपे रआ गे बअदय। एन चुपे रऊ मुक्का मलदन फकीर, निंग्है पाप नलखन एन दुनिया नू डंका लउन की तेंगोन अख़दय, यानी कि नीन एंग्है ख़ल्ल उखड़िन भठा बंगलन दखल ननर की एंगन चुपे रआ गे बअदय, एन चुपे रऊ मुक्का मलदन, निंग्है पाप नलखन एन दुनियन डंका लउन की तेंगोन चिओन, यानी दुनिया में फैला देंगे, एन्ने लेखा राधा बई, हाँ। सेठ अक्कु नीन एन्देर नना ओंगोय राधा, यानी अब तुम क्या कर पाओगी राधा, एन्ने लेखा आस बअदस। ख़ल्ल उखड़ी भठा बंगला गही कागज पतर एंग गुसन रई और इबड़ा गही उर्बन एन हिकदन, एन, यानी कि आस बआलदस अक्कु नीन एन्देर नना ओंगोय, निंग्है ख़ल्ल उखड़ी भठा गही कागज पतर गा हुरमी एंग्है गुसन रई और एन भठा गही उर्बन एन हिकदन, एन, एन्ने लेखा सेठस बअदस, हाँ। राधा एंग्है खुर्जी मइय्याँ नीन ढेर इतरारकय फकीर, अक्कु एंग्है गुसन संपत्ति किर्तआ चिआ, यानी एंग्है जे भी ढिबा कौड़ी संपत्ति रहचा अदी गने नीन ढेर इतरारकय, अक्कु एंग्है संपत्ति नीन किर्तआ चिआ, एन्ने लेखा राधा बई, हाँ। सेठ उहू ईद इकला हूँ मना पुल्ली, यानी ये कभी नहीं हो सकता है, एन्ने लेखा सेठस बअदस। राधा एन एंग्है हक हकियातन नेआ लगदन को निंग गुसन मल्ला तेम्बना, यानी कि हम अपना हक और अधिकार को मांग रहे हैं, तुम्हारे पास भीख नहीं मांग रहे हैं, एन्ने लेखा राधा जे रहचा आद बई, हाँ। सेठ हक, हाँ, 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 निंग्है हक हकियात गा निंग मेतस बीसियस संगे संगे गड्डी नू लेले होच्चस, अक्कु एंग्है मइय्याँ निंग्है एन्देर हूँ हक मल्ला, यानी हाँ, हाँ, निंग्है आलस जे रहचस हक हकियातन आस बीसियस संगे संगे गड्डी नू हूँ लेले होच्चस, अक्कु एंग्है मइय्याँ निंग्है एन्देर हूँ हक मल्ला, यानी तुम्हारा हस्बैंड जो भी किया और वो मरते मरते वो गड्ढा में सरा सब चीज को लेके गया, अब तुम्हारा मेरे ऊपर कोई अधिकार नहीं है, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, राधा नीन गा भागीदार नू रहचकय को दोखमरा मुन्दा इन्ना धोखन ती उर्बय मंजकय केरकय, नीन गा भागीदार नू रहचकय को दोखमरा मुन्दा इन्ना धोखन ती उर्बय मंजकय केरकय, एन्ने लेखा राधा जे रहचा आद केबा लगी। हाँ सेठ, इदिम तो कोहा कत्था हिके नासगो, यानी कि यही तो बड़ी बात है भाभी, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ राधा, खबरदार निंग्है फुहैट बई ती एंगन नासगो अमके बआ, यानी तुम्हारा इतना गंदा सा मुँह से हमको भाभी मत कहना, एन्ने लेखा राधा जे रहचा आद बआ लगी। हाँ, नीन एंग्है लेखे रंडी मुक्का दरा टुरा ख़द्दर गही हक बच्चर की इतरारआ लगदय, यानी तुम मेरे जैसा विधवा महिला और मतलब अनाथ बच्चा का हक को तुम छीन रहे हो, एन्ने लेखा राधा बई। हाँ, उन्दुल धर्मेस निंगा दाँड़े चिओस, एरतेर अके चइल काली, यानी कि इस सब चीज का सब तुम्हारा नाफा लेगा ईश्वर, एन्ने लेखा बई और आद चइल काली। सेठ, बोंगय बोंगय, बग्गे पटर पटर अम्बय ननय, यानी कि भागो भागो जल्दी यहाँ से, पटर पटर मत करो, एन्ने लेखा, यानी ज्यादा बात मत बोलो, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, हक नेआ बरचकी रई, आद हूँ सेठ फकीर चंदस गुसन, यानी कि हक नेआ बरचकी रई, वो भी सेठ फकीर चंदस गुसन, निर्लज एसलद, यानी कि बेशरम कहीं का, एंगेर का अरखिन खपदस, यानी कि एन्ने लेखा आस केबदस, कहाँ से आई है, मतलब बेशरम महिला, एन्ने लेखा आस बअदस और अरखी जे तुन्दका रहचा गिलास नू अदिन आस ओन्दस। हाँ, तो पर्दा बंद मनी काली। तो इन्ना गे इवंदिम नन्ना दृश्य नाम नन्ना उल्ला अख़ओत। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे लीला जे रहचा आद निमा गे बुझारा हन और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।